हम इतना स्मार्ट हई, ओवर स्मार्ट कि तोहरा के बिना छुए चुम्मा ले सकता नहीं। कहा तू हमरा के छुबो ना और चुम्मा ले लेबो। कुछ पागल कहीं के। अगर तोरा विश्वास नहीं हो तो लागल 100 रुपए के बाजी। ठीक बा, लागल शर्त। पका का मौसा ले ली। ओके कंट्रोल कंट्रोल सटल दे। पता जुआ गई, तू हार गईला। चलो निकालो पैसा। हाँ हार गई नहीं रे। यस हम जीत गए री। एक बार और लगा ले हल जा। एगो चुम्मा मिल गइल बा। ये तो सचमुच बहुत स्मार्ट निकलल। 100 रुपए में तार चुम्मा ले लिया काजल। काजल वे ना जो नाक के रौनक बढ़ा देले। हाय